अ'ऊं समां निं इजाजत देआ दा, थोह्ड़ा जेहा इक दो टप्पे भजन गाइयै फिर में जा दा। सारें तुसें मेरा साथ देना। ओ दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे वेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, ओ तैनूं साडियां यादां ने आइयां। कदे आ साडे वेड़े, दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। ओए तैनूं साडियां यादां ने आइयां, तैनूं साडियां यादां ने आइयां। ओ कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े, मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। श्री राधे, हरि बोल। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। ओ फिरनियां मैं हाय बांग शदाइयां, फिरनियां मैं हाय बांग शदाइयां। किते आ कमली देआ साइयां, ओए किते आ कमली देआ साइयां। ओ कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े, दिल दे साइयां, कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। श्री राधे, जय हो। रोज मैं कोना, रोज मैं कोठे ते काग उड़ावां। इक वारी आई जा मेरे सतगुर साइयां। इक वारी आई जा मेरे सतगुर साइयां। मेरा हाल बुरा या साइयां। ओए मेरा हाल बुरा या साइयां। कदे आ वड़ वेड़े, आ वड़ वेड़े, मेहरमा साइयां। कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। श्री राधे, हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो इस्सै म्हीने दी 27 तरीक एह् मथरे च अग्ग सतवाह् बेही जाना, थुआढ़े लागै ऐ, बलासें आह्ले खूहा दे कोल, 27 कोलू लेइयै 2 तरीक तक। ते तुसें सारें गी निमंत्रण ऐ नमें शैह्र 18 मार्च तू 26 मार्च नव चंडी जग, हर साल एह् 19वां जग ऐ। 20वां, 20 साल होआ उत्थै लगातार जग होंदे। तो जरूर दर्शन देओ। जि'यां थुआढ़ा एह् बार्डर ऐ, इ'यां ओह् बी सुचेतगढ़ बार्डर ऐ। बार्डरा दे उप्पर गै 18 मार्च तू 26 मार्च। एह् कथा मकेरियै 15 गी मुक्कनी ऐ ते 18 गी तुस मिगी फिर दर्शन देन आई जाएओ। जे उत्थै नेईं बी पुज्जन होग ते थुआढ़े लागै इत्थै आई जाएओ। जय श्री राम सारें गी। बड़ा में थोह्ड़ा लेट होआ ते तुसें साथी होर कथा सनाङन। जय श्री राम। मजा आवा दा ना तुसें? खूब मजा।